चंदन बाबू। का हो गयो? आयो कुरिया काबर खुसरे हे? अरे कभू कभार तोर मइके में आहूं, त इंचो संभाल के रखते जबान ला वा। आई काबर रहो? अरे तोर भाई कथे। हाँ। ले दे के सट्ठी बरही में आहे जीजा। एकर बाद कब आबे, कब नहीं आबे, तेकरो अत पता नहीं हे। आई? रात को सगा सिलबे व्यवस्था नहीं कर पाए तोर बर। रात को के एक ठन बाचे हे तेला जमाबो कि सुई ल जमावत रहे हम। आई हाय, पेट हे बड़ा का तेकरे सेती तोर नरी काला ठिकाना नहीं होय। तोर घर के चिंता नहीं लगत हे? अरे सुनता हवे, चल जाबो। ले चल। वाह, कहाँ उतना दूर जात हस जी? अरे, पाँव परत भैया। खुशी रह। अरे, खेत डहान ले घरे डहान जात हों। अरे, मोला खेत खार के चिंता रही। अरे, तोर तो धान मन के बारे में चिंता मत कर। कैसे? हमर मन के धान ह त अतकी अतकी भोगा हे। हाँ। तोर ह यहाँ यहाँ भोगा हे। अरे, तो कई प्रकार के दवा, कई प्रकार के टॉनिक डाले हों मैं। अरे, तोर तो धान हमर गांव भर में इतना जबरदस्त हे, माँ कसम। हाँ। चक दना दन चक। अब वो चंदा बेटी तो बढ़िया हे ना? अरे, तोर बेटी के बात ला घलो मत पूछ यार। कैसे? तोर बेटी अति सुंदर तो हमर मरेरी कोई टुरी मन नहीं हमार। अरे, इकलौती लाडली बेटी का हाथ लागे वो। हाँ, तभे तो टुरी में सुत सुत के देखे हों। वाह। तोर टुरी इतना ब्यूटीफुल हे, माँ कसम। अच्छा। चक दना दन। अब भौजी कहाँ हे? अरे, पीछू पीछू आवत रहिस, आवत हे। अरे, पाँव परी, पाँव परी। आई खुशी रह दई, इही दिन बादर के याद ले 14 झन लइका दे। ओ, त आशीर्वाद हे गो, 14 झन का लाही रोगहा। ए भौजी। हाय, तोर दाई घर गे रहे त धोखा खा गेस का बैरा। मार दुनिया के मन साड़ी पहनथे गो, मार वो मच्छरदानी पहन रहे। मच्छरदानी वाले। हाँ, हाँ, मच्छरदानी। सुबह का रोदे करके तरिया जाबे, अउ वैसे मछली पेल के खा। हम तो ओती जाना हे, तन खाल गे रहेन, त देखेन दई, हमर गाँव भौजी मन मार खाल जात रहे, सट्ठी खा लिया। आई? त देखेन दई, इंचेट मन साड़ी पहन रहे, ते मन मस्त मस्त दिखे। हमर तोर साड़ी में देखथन दई, भंग भंग ले आल पाल दिखे। आई, मच्छरदानी नहीं खाए बाबू। अहिला तो नेट साड़ी कथे यार, नेट। ओ my God, का कथे? नेट साड़ी। हम काला जानबो दई, 15 साल हो गे कोतवाली न मोर शादी होय। बिचारी बात तक के मैं नेट साड़ी, नेट साड़ी भौजी, रोगहा मैं गिरी नेट ला नहीं ले। ये भौजी, ते जानत हस का मनेरी भौजी मन अपन अपन दाई घर तीजा माने ल गे रहिस तेलो? ये तो जम्मो झन गे रहिस या। फिर का करबे, एको कन भौजी मन का का जोर के लाथे कोतवाल ला नहीं देखाय वो। ये तो तोरा नहीं दिखाइस या। एको कन हमर पारा भौजी मन घलो नहीं देखाय। ये तो मोर दाई घर जोरे बाबू एक से एक या। हाँ, हाँ, हाँ। ते बैठ पे दिखला। ये दई, ते मस्त देखाथस दई। ले चैन ला खोल, चैन ला खोल। आई खोला तो। हाँ, हाँ, ले, ले, ले वो। आ, ये दे मोर। ये दे वो। ओ my God, आगी लगे जोंक धरे दई। मार सी लक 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 लक। ये का कथे या? ये घाघरा चोली कथे या। आई का कथे? घाघरा चोली। का करबे साल देवारी में लुहूं के कोतवालिन बर घाघरा चोली। आई? रोगहा पैसा कम पर गे भौजी। बिचारी बर घाघरा चोली, घाघरा चोली। रोगहा मैं गघरी चोली नी ले। यही खावे खावे पैसा पूरी ता। अब का जोरे तो दादा? नया फैशन के तोर भाई अब जोरे हे। या दाई वा हनी सिंह वाले का। मार सोनी बदनाम कर दी। आई यहू तोर भैया के। एला नहीं जानहूं दाई, भैया के चड्डा हे तेला। आई यहू तोर भैया के। यहू नहीं जानहूं भैया के। भौजी का तर के। सी मार काला काला धराथस, मोर कैसे लागिस घुरघुरासी बाप के गा। महिला मन वैसा लम्बा धराए करो। गाड़ी मोटर के बात हे बाबू, फिरी खाता कैमरे ऊपर। काला ऊपर में भौजी नहीं तो मार काला काला धराथस। अब इनमें बने बने देखात, मैं हमन अरिक भौजी मला देखात, बिचारी मला कर दाई जोरे फरिया फरिया। मार देखो वो, आई कर दाई जोरे देखो वो। अउ वो देखो देखो चक्कर में उहिल देखात हो, देखो वो। मार टुरी जी आत्मा वैसन चीज ला धरथो बने करथो वो। मार लुगरा उगरा गुमेट के तरीम जोरे कर दो। भोरहा हो गया, धोखा खा गए। इंसान से ही धोखा होता है भौजी। आई कैसे? मोरो सन धोखा होय। आई? ते जानथस ते आतर गांव नाच के गेन तेला गणेश पक्ष में। हाँ, एक गे था। है ना? उसनिंदा रहों का करबे, नहाय जाहूं के रोगहा हा, घर में गेंव त नाच के वो। हाँ? मार डंगनी में मोर चड्डी बनियान टावेल सुखो रहे रोगहा वो। आई? मार गेंव जाते भारी सामरे हूँ। अदस्ते दुनों डर बहिनी। आई वैसने? तया, ये मोर गांव ला ते जानथस? हाँ, हाँ, जानत हूँ, मासुल कसा। ये दई मोर गांव मासुल कसा गोड़ल वही करे। का? अउ हमर गांव तरिया ल देखे होबे। वाह, जैसे तोर घर के बगल में हेवे। या दई हमर गांव तरिया 55 एकड़ के तरिया हो। हाँ, मारो आहू, आहू दीदी हो, देखू हमर गांव खावे हावे। फेंका कर बे ठंडा ले सुखा। काला सुखा हे बारा, अतिक भरे थे। मार नहाय ल चल देन हमर गांव तरिया में से। ऐसे मेड़ में मार आयो। आई। चभड़ंग ले बुड़े रोगहा। अउ ते जानथस मैं जिंदगी में एको घाव साबुन नहीं लगांव तेला। आई बा, कब आया? अई साबुन लगाए से शरीर घुरथे गो। तो कहीं लागथे? दुनिया का के साबुन ला घुरथे, तोर शरीर हा घुरथे। वही शरीरे घुरत होय के का 3-4 महीना हो गे साबुन लगाए छोड़ दे। हाँ। नहा के निकले वो भौजी। ए दे बदलहूं कहिके रोगहा हा, उसनिंदा म टावेल ला फरिया। आई। कहाँ उसलिंदा म टावेल ला लेगे रहों। त ते काला लेगे रहस बारा? कोतवालिन के साया ला। आज ते कैसे बदल रहे हो बे, हाँ? ये दे दीपावली के बखत बुता पानी में सांझ होथे ते जानत हस। अरे, कति जाना बे, तका ठिकाना नहीं। त बुता पानी करत ले एक दिन हमला सांझ होगे कोतवालिन सन। हाँ। त हमन दोनों कोई संघरा नहाय ल गे रहन तरिया। बने करे गई। टूरी घटोना म बाई नहात रहय, अउ टूरा घटोना म मैं हा। अउ मोर का साबुन नहीं रहे रोगहा। आई। त उही दिन हमर घर बाई ला मैं साबुन के चक्कर में साया म क्लियर बलदत देखे रहा। मैं कथों टार दई, टावेल ल घर में भुला गेंव बहिनी, मार कच्चा थोड़े आथंव घर डहने। मैं कथों कोई थोड़े डाली रोगहा गाँव बलाई, चाहे साया म बलदो, लुगरा म बलदो। मोला बलदे भर से काम हे। अइसे कहिके मैं तुहरे मन सरी साया म बल देंव। त कैसे बदल डरे? अरे टूरी मन तुमन बदलथो तइसने, हमर गा बाई ल देखे रहन त इसने बल देन। मार तुमन नहाक निकलथो, झर्राथो तइसे झर्रा। गाड़ी का चल मत रह गई झर्राथन बाबू। ओकर बाद तुहर मन सरी में रोगहा ल एक ठन हाथ ला भुलकाएंव, वही तइसे। अरे, भुलकाथन या? अब इसने तुमन भुलकाथो तइसे दूसरिया ल भुलकाएंव। अच्छा करे। ये दई तीसरिया मिही भुलकेंव बहिनी। बने करे। मार तुहरे मन, ये दइसे धर के भौजी। मार तीन चार घाव हलाएंव तुहरे मन सरी से। अरे, वैसे या? ये दइसे हला लेंव रोगहा ला। हाँ, हाँ। अउ हला के दे नाला ल सकेलेंव वइसे। हाँ, हाँ। अउ मार ढील लगा करके ऊपर चघाएंव तइसे। अब ए दे स्टेशन में पारेंव गठान। मार बदलबे तेला खिसियाथस भौजी तहो। चलो। कैसे घर एकदम सुना सुना लगत हे? ये तो ते घर सुना लगत हे, तेरा सतियान। लोग लइका खेत खार के हो जाई। तेकर से दिखा रहा, सुन ना। अरे, कहाँ गे हे, जल्दी ओमन ला पता लगे। हाँ, तो लइका मन ह खेत डहन गे हे, अउ पांच झन के पांत ला दुए झन लुवत हे रोगहा मन ह। ये दे, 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 पहुंचे में आवाज बेटी का फोन लइका, फोन लगा रे बहनी। हाँ, हाँ, हाँ। मार वो लइका रांझा के देखा तो दीदी। ये तई वो। घर में जाते मार वो। आई तोर बेटी ह फोन ला सुने तब ले तोर बताते तात रांधे भौजी। मार आलू, फूलगोभी, भांटा, दाल। फेर का करबे, तोर टूरी घुरघुरी गैस में भात ल गिल्ला कर रहे। मार सरपंच सन जहू, अउ मार दोनों कोई लोंदी बना बना खाहू। मार जा खाबे बने। जा बने खाबे, गरमे गरम रांधे हे। मोला भरोसा तोर मया के हवे वो। हाँ, मोला भरोसा तोर मया के हवे वो। मोला भरोसा तोर भारी, मोला भरोसा तोर भारी। किरिया, किरिया, किरिया खवारा देवारी। मोला भरोसा तोर मया के हवे गा। हाँ, मोला भरोसा तोर मया के हवे गा। मोला भरोसा तोर भारी, मोला भरोसा तोर भारी। किरिया, किरिया, किरिया खवाले संगवारी। किरिया खवाले संगवारी। राम, राम, राम। जोहार ले। अबे राम राम कीर्तन में जोहार ले। मार वाले घर अंदर के देखा था, घर में जाते भर खाल बैठू। या तो भीतरी में जावा चढ़ के बैठे। ले चंदा बाबू, चंदा बाबू। का हो गयो? कहाँ नहीं चिल्ला? अरे ले दे के 5 मिनट होए हे, हमरे शुरू। हाँ, चिल्ला वो। कहाँ गे रहे हो? अरे सट्ठी खाय ल गे रहे। अउ सट्ठी में का खाए? ओ जिमी कांदा रांधे रहिन। जिमी कांदा? हाँ। तभे भौजी के मुंह खजवात हे। चंदा बाबू। हाँ। फाट धरती हम आ जाते। वाह तेरे। अब बहती गंगा में। अरे तो बात का हे तेला बताबे के बस अइसने फट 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 करत रहे। जैसे मैं दरवाजा खोल के देखे सियान, शंकर परती साक्षात। कैसे कहे तोर दिमाग खराब हो गे का हो? ये कलयुग में कोई शंकर भगवान अउ पार्वती प्रकट होई हो? पहली बार हमार गांव के मनेरी में सरपंच के चूल्हा फोर के शंकर पार्वती आए कथे गौ। जेला जेला बिहने जुआर दर्शन करना हे, ओमन एक ठन नरिहर, आधा कुटका अगरबत्ती, 1 रुपया पैसा धर के कर मुहाटी म टेकत जाऊ हो। आगू वाले बच्चे लोग ध्यान देना, पूजा करता हूँ, फिर इलायची दाना बांटता हूँ। ओके, ठीक है, तैयार है ना बच्चों? हैं? बोल टकाटक वाले बाबा की, बोल करिया कुकुर महाराज की, बोल कबरी सेरी की। रहा घंटा ल मारन दे। ऐसे। चलो आरती किया जाए। ओम जय करिया कोतवाल, स्वामी जय करिया कोतवाल, देवता धाम लइ जा, देवता धाम लइ जा, गाँव उठाओ। ओम जय करिया कोतवाल। कर्पूर गौरम शांताकारम भुजनम पुष्पहारम शांताकारम भुजनम नमामि संकितम भुजनम सा। ओम पुंडरीकाक्षम तांसो मौली धागा बांधन छामी अमौली धागम। अरे त का के मौली धागा बांधत? स्थापना करो बेटा। अरे त का के स्थापना करे हस, त महू ल बताबे कि बस। शंकर पार्वती के। ओ हर शंकर भगवान पार्वती वाले। पुजारी ल मारता, ओला लिखा भौजी के। अरे एक तो एला अक्कल नहीं हे त नहीं हे कर संग में त हुल नहीं हे। त का मोला मार रे, भौजी ल पुछस? मोर बात त का पतियाबे वो। आखिरी बार देखबे ते। अरे भाई, तोर बात ला मैं आज मानो ना कल मानो, अइसन हो ही नहीं सके वो। भैया। हाँ। दे 10 रुपया दे तो। अरे त 10 रुपया दे बदे हो त कइसे करबे 10 रुपया? इंचे के यादव घर जाहूँ। त यादव घर काबर जाबे? एक गुंडी दूध लाहूँ। त एक गुंडी दूध ला कइसे करबे? तुंहर शंकर के में रुको। वो हर शंकर के में रुको। अरे त दुनिया शंकर के में दूध ला नहीं रुको, शिवरात्रि के दिन। त का गरमे गरम पसिया रुको। मोर बाजू चले। हाँ। नहीं ना, ये हरेला। उइला तोला सब सब बताएब का होथे ले शंकर भगवान पार्वती बना हस वो। आगे बढ़ लगे, देख चले। हर हर महादेव। ये बाबा भोलेनाथ। मैं हा तोर पांच ठन सावन सम्मारी रेहेंव भोलेनाथ। बने करे माते। मोला टूरा लइका दे ते बने करे दाई, लेकिन टूरा लइका मन रक्षाबंधन के दिन अब्बड़ रोथे, पापा बहिनी, बहिनी, बहिनी। मोला एक झन टूरी लइका के आशा हे, ए टूरी लइका दे देबे भोलेनाथ। अरे त नरियर के रेट बढ़ गे त कोन नरियर चघाही? नरियर मिलत हे 20 रुपया। अच्छा, वो अरे, अरे भिखारी। जे दिन ये गांव में दर दर के ठोकर खावत आत रहे, एक एक दाने के मोहताज रहे, वो दिन के सरपंच मोला तोर घर नौकरी दे दे कहिके, आज नौकरी दे कइसे का बिगाड़ करे हो? वही ला कथे भिखारी, जे थाली में खाना वो थाली ला छेद करना, ऐसे नौकरी एक पाली ये घर में, ऐसे नौकरी घर में। कोलकी, कोलकी, बइला चराव गोटा। हाँ जी। ओ बइला के सींग में माटी रे। माटी रे। अउ ठाकुर सरपंच का जो हरल के संगवारी, अउ पुछवा हाड़ी बासी रे। अउ कते डा बाचे? तोहरे का बाचे? त अउ कहाँ बाचे हे? ए सोहई ला बांध रहे हो। हाँ। अउ गोबर के हाथ ल कहाँ चिपका? त गोबर के हाथ ल का मोर तरुआ म चिपकाया। का में चिपकाऊं? हाँ, तरुआ म, तरुआ म। तो वैसने नहीं कहा। आवत देथों भैया गाड़ी अउ गोल्हा गा। अउ जावत देथों। अरे तरुआ में चिपकाया। अरे त तोला नहीं मारो त कैसे तोर आरती उतार मैं? ए हिम्मत वाले तो तोर भाई मार, तोर भाई ले। मारे। तोर चाल देख के मार। मार जवान मरे, मार सट्ठी खाल के मट मट भीमा ना। दाई ददा ला सट्ठी बारी नहीं जाबो, त का तुहार गा? सट्ठी बारी एक दिन दू दिन में झर जाथे। का एक एक महीना का वहाँ सौंठ गुड़ बनात रहू? एक महीना का सौंठ गुड़ तोला का करे बर? मार घर में जवान लड़की लड़का छोड़ के तुमन एक एक महीना रुके हो, त बिचारी मन लव मैरिज करही, त का ओरिया मैरिज करही? मोला कोई मार के तो। ये चंदकमा, एकरे बर बार बार तोला बोलत रहे हो चंदकमा। हाँ, हाँ। कि हमर चंदा बेटी नौजवान हो गए। अच्छा। कहाँ आथे, कहाँ जाथे, बिल्कुल ओकर निगरानी में रहिस। ये तोर गलती तो लगा दू। वो दिन निकल गए। हमर चंदा बेटी ल डॉक्टरिन, मास्टरिन, सिस्टरिन बनाबो कहिके। हाँ, हाँ, हाँ। जबकि बार बार बोले हो कि महतारी के सिखोय बेटी होथे। अउ आज तोर वजह से गली मोर निकलना बंद हो गए। हाँ, या। काय मैं चंदा के माँ हूँ? त कैसे? एकर घर चंदा के माँ मोरे सरी चड्डा पहिनथे। त कैसे मैं ऊपर नीचे ल देखत रहूं मैं? दुनिया के माने आखिर खोल के मारथे, अब ये घुरघुरा के चाल देख ले, एकर बाई कर गतर चलत नहीं है। मार आखिर मुंह देख। एकर बाई आलमारी में रुका गे, कोतवाले परत हे, दाय, दाय, दाय। अरे हमर गांव के मर्द अस क्या ला? हाँ। भौजी को धीरे धीरे मारते हो यार। अरे त कैसे मारथे? अरे मर्द जात बाहुबली जैसे बॉडी बना हस। अच्छा। मार भौजी ल मारथे, दाय, दाय, दाय। भौजी बेचारी पीरा के मारे, काय, काय, काय। हाँ, नहीं, यहाँ पर अरे, देख, देख, देख। हाय, अकला चक्कर, चक्कर। आई, कैसे लगाथे? आई, कैसे लगाथे भौजी? चक्कर, चक्कर लगाथे यार। तुहर मन के जानत हों, तुहर चक्कर महिला मन के। ये दाई, पानी, पानी होइस ना। ये तोर चक्कर नो हे। ये दाई, दवाई बूटा हे का या? आई, तोर कमजोरी गो। ये दाई, जल्दी, जल्दी लागत। मैं तो हमर पारा भौजी मन ला सब ला दवाई देथों। ये दाई, जल्दी लान या, जल्दी। माँ कसम, जतिक भौजी ते मन मोरेच करा आथे। ये दाई, जल्दी ला बाबू। कमजोरी वाले के एके ठन दवाई हे। ते हा अंडा के ढरका पी। कैसे लागथे वो? ओ, जैसने मारे हे, तैसने लोर उपट गे गौकी मानथे। रगरगाथे का? अलकरहा अगियाथे यार। आई ते रगरगाथे कथस, अगियाथे कथस। हमर पारा के भौजी मन कई झन मन बताथे। ये दई। रोगहा बिसियाथे कहिथे। अरे, अलकरहा जनाथे बाबू। तहू मन ओइसने महिला मन हा। हाय दई वो। अपन अपन पति मन ला डर्राथो, रोगहा मन ला गो। ये गिरावती, ये गिरावती।